एतई सुंदर सुंदर छोड़ी मने पीछे पोजीशन के देखाए देखाए के हिला हिला के डांस करवाए तो छोड़ा मना तो नियत खराब होबे करी 100%। बात तो सही है। बहन जितने लड़के तूने पटाए हैं ना, अच्छा, उससे ज्यादा तो मैं रिजेक्ट कर चुकी। इगर मतलब उमनक छोटका रहेगा। ई दुयो जनक डांस के ध्यान से देखा और कुछो सीखा, कोनो समझा। देखा ये मैंने कितना बेस डांस करा था और ई गाना में वीडियो बना है, कितना सुंदर लग ई वीडियो को देख के, नहीं है कि नहीं? मोके तो बेस लग लग वीडियो के देखे कर बादे, और तोहरे भी ई वीडियो को देखला तो तोहरे के बेसे लग लग। लेकिन आगे आगे देखा आदि मने यह गाना में कैसन कैसन वीडियो बना है। और हाँ, उकर से पहले एखन तमन्ना भाटिया कर गोटे न्यू गाना रिलीज हुई है, वो गाना कर बोल के आज की रात है। मौके तो लागेला नहीं, तोहर माए बाप भी तोहरे के समझाए समझाए के परेशान हो जात रहा, लेकिन तोहरे तो कहियो सुधरबा नहीं। जहाँ ट्रेंडिंग गाना तोहरे के पता चलक कि नहीं चलक, बस तोहरे हिला हिला के डांस करे के स्टार्ट कर देवाला। आज की रात। जोहार दोस्ती मान, आज के वीडियो में तोहार स्वागत है। तो आज हम ऐसे ऐसे वीडियो देखा अपनी, ऐसे ऐसे वीडियो देखा अपनी। आज की रात मजा हुस्न का, और तोहरे देखा और जाना कुछ समझा। अबे एखन का गाना चला था ट्रेंडिंग में, पहले तो उ गाना का तोहरे सुन लवा, उ गाना हिंदी गाना है के, और हिंदी गाना कर भी रोस्ट करत हो तो तोहरे ऐसा ना सोचबा के मोय ई चैनल में खाली हिंदी गाना कर रोस्ट करबो। आज की रात मजा हुस्न का। छोड़ी मने ऐसा हिला हिला के पीछे पोजीशन के दिखाई दिखाई के वीडियो बनाए ना, मोके समझ में नहीं आवेला ई मन साबित का करे चाहे ना। देखा था नहीं इतने ही बेस बेस छोड़ी मने पीछे पोजीशन के हिला हिला के डांस करे ना। आज तो जो हुई सो देखा जाई। आज तो इस बात का फैसला कल ही डालते हैं। छोड़ी मने मोर वीडियो देख के ना खिसाबा, काहे कि सब छोड़ी एक जैसा नहीं होए ना, लेकिन एखन बहुत से बहुत ज़्यादा छोड़ी मनक दिमाग में नहीं यह चीज़ ढुकला है कि हमें पीछे पोजीशन के हिला हिला के वीडियो बनाबे तो आदि मन के हमार वीडियो पसंद लगी और साकात देखबे हमार वीडियो वायरल हो जाए। सही पकड़े हैं। यह सोच के आजकल के छोड़ी मने नहीं अधिकतर पीछे पोजीशन के हिला हिला के ही वीडियो बनाता है, और आदि मन भी वीडियो में लाइक करता है और वीडियो वायरल होता है। से हिसाब से छोड़ी मन का और मजा लगाता है और ओसन वीडियो बनाता है, और विश्वास नहीं होता तोहरे के नहीं तो तोहरे ई वीडियो मन के देखा। देखला नहीं वीडियो में का है बतावा, खाली बस हिलाई दी है पीछे पोजीशन खाली हिला है भाई, आगे पोजीशन कर तो कोनो बातें ना करा। एखन जोन छोड़ी मनक वीडियो देखला नहीं तोहरे ई छोड़ी मन नहीं बहुत सुंदर है, मतलब कि बहुत सुंदर दिसे ना मोर नज़र में तो मैं वैसे देख पाऊँ ना, लेकिन ई मने तनिक डांस करे ना हिला हिला के पीछे पोजीशन के तनिक बेसिया दिखाई के वीडियो बनाए ना, सही हिसाब से तनिक बेस नहीं लागेला। सहेला मैं वीडियो में कही दिलो कि इतना भी तोहरे फायदा ना उठावा अपन जिस्म कर, मतलब कि छोड़ी ही का छोड़ी लेखन रहा और जानी ही का तो जानी लेखन रहा। आज के वीडियो में नहीं बेसी मजाक नहीं करबो, तनिक समझदारी वाला बात करत हो, और मोए ना समझ लेखन बात करत हो तो तोहरे मोके कमेंट में गरियाई सकला, उल्टा पुल्टा कही सकला बेहिचक, लेकिन मोए जितना तक जाना हो समझत हो मोए तोहरे के कहे चाहत हो कि छोड़ी मने अक्सर ऐसन वीडियो बनाए के एखन बहुत स्टार्ट कर दे हैं, और हमार गाँव देहात कर छोड़ी मन भी ऐसन वीडियो बनाए ना तो देखा गाँव देहात कर माए बाप जो रहे ना उमन देखें नहीं तो उमन के बेस नहीं लगेला, लेकिन उमन काहे के भी नहीं पारे ना, काहे कि तोहरे तो दूसरा कर बेटी रहल नहीं तो से ले उमन काहे के नहीं पारे ना, लेकिन तोहरे के खुद में गोटे के नॉलेज होए के चाहिए कि ऐसन वीडियो बना ले आदि मनक छोड़ा मनक तनिक सोच गलत हो सकेला, ऐसा सोचे के चाहिए। देखा तोहरे जैसन रहबा ओसने छोड़ा मन भी तोहरे के देख के ओसन सोचबाए, और तोहरे यह लेकिन पीछे पोजीशन के हिलाई हिलाई के डांस करबा तो छोड़ा मन का कहबाए ओखड़ ओखड़ तो कहबे करबाए, और आगे समझा था का कहे ना, समझ रहे हो। सहल है एखन भी समय है सुधर जावा, और नी सुधरबा तो लावड़ा कर मोए बेसी से बेसी कहिए सको ना तोहरे के तो घर जाए जाए के तो नहीं समझाबो कि ऐसा वीडियो ना बनावा रे हैं, और बनाए के मन करे ला तो बनाते रहबा, मौके भी मोर वीडियो बना कर कंटेंट मिलते रही। हाँ जा नहीं देखबो। बहुत सुंदर दिख रही हो, I love you. मादर चोत कुत्ता हरामी, तोरा जो 36 आवत है 36 जात ही। का रे बिजनेस कर इसका। जा गड़ा। तो हाँ ऐसा पीछे पोजीशन के हिलाई के डांस करे वाला छौड़ी मने अगर तोहरे मोर वीडियो के देखा था तो तोहरे नहीं सुधर जावा, काहे कि ऐसे वीडियो बनाए के नहीं तोहरे के एक फायदा तो है, तोहर वीडियो वायरल हो जाए, फैन फॉलोअर्स पूरा भयानक भयानक हो जाए। जैसन कि तोहरा जानबे करत रहबा गुमला वाली जास्मिन बुरुली ऐसन ऐसन छौड़ी मन भी आहे, नामी नामी छौड़ी मन जो कि अपन जिस्म के देखाई देखाई के वीडियो बनाए बनाए के वायरल हो गए और एखन आदमी मने ओहे मनक बुराई करे ना और मोई भी बुराई करो ना, काहे कि देखा जे जैसन उकर सो ओसन और तोहरे बेस बेस वीडियो बनाबा तो बेस बेस आदमी मने तोहर वीडियो के देखबै और तारीफ करबै और तोहरे ओखड़ लेखन वीडियो बनाबा तो आदमी मन तो कहबे करबै नी ई साली ओखड़ ही के, ई साली महान ओखड़ आर मतलब समझा था नी बहुत गजब गजब टाइप कर कहे ना आदमी मने। तो ऐसन चीज ऐसन बात सुने से पहले नहीं सुधर जावा। अच्छा तोहरे ऐसन पीछे पोजीशन के हिला हिला के वीडियो बनाला तोहरे साबित का करे के चाहला? तो देखला नहीं इतना बेस बेस छोड़ी मन है, लेकिन ऐसे है ना ऐसा वीडियो बनाए ना कि आदमी मन देख के सोचे ना ई छोड़ी मन तो एकदम छपरी जैत कर ही गए। तो छोड़ी मने सुधर जावा, बेसी बिगड़े कर कोशिश ना करा, नी होले कोनो दिन तोहर छुआ पुता होबा नी सेखाने तोहर वीडियो मन के देखबे का कहबे हाय गे मोर माए तो ऐसे नाचत रहे ऐसे न देखाए देखाए के वीडियो बनात रहे, सेखाने का कहबा तोहर छुआ मन के हैं तोहरे बेसन वीडियो बनावा। No, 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 no. और अगर तोहर दिमाग में ई सोच आवत है तो जे कहिसला ए लौड़ा होले देखा लौड़ा बात कहे कि नहीं कोनो बड़का बात ना ले, हमें तो इसने छोड़ा छोड़ा या फिर छोड़ा छोड़ी गुठियाते रहे नहीं धट लौड़ा ऐसा बात हो जाएला, इके माइंड में नहीं लगा। लेकिन तोहरा जो करा था नहीं तोहरा जैसन वीडियो बना लेनी इतनी माइंड वाला बात ही के आज बेस लागत है कल के तोहरे दिन वीडियो देखबा नहीं तोहरे के दिन बेस नहीं लगी। बात तो सही है। और अगर मैं कोनो गलत बात कहा हो नहीं तो मोर वीडियो कर कमेंट बॉक्स में तोहरे लौड़ा जो कहे कहे कही दवा, मैं बस सुनबो सुनबो का देखमू के तोहर मैसेज मन के कमेंट मन के और रिप्लाई तो करबे करमू एक ना एक दिन। और हर बार डेली डेली क्यों ने वीडियो आनमू मतलब कि तोहर कमेंट के रिप्लाई वाला है वीडियो बनामू तो बेस नहीं लगी, सहेले मैं तोहर कमेंट के रिप्लाई देवे के नहीं पारो ना। बहुत आदमी कमेंट करा मैं देखो ना कोई गाली बिक देवे ना तो कोई उल्टा पुल्टा कह देवे ना तो कोई तारीफ करे ना तो कोई कहे ना बहुत बेस्ट वीडियो बनाइस दादा हमें तोहर वीडियो के पसंद करीला, मतलब कि ऐसा भी कहे वाला आदमी मना है। तो भाई बहुत कोई पसंद भी करे ना बहुत कोई पसंद नहीं भी करे ना, तो लौड़ा इतना के सोच मुहल थोड़ा ना हुई है। अरे ई दीदी के वीडियो को देख के कुछ सिखा रे छोड़ी मने ऐसे वीडियो बनावा नी आदि मन भी देखबे वाले कहबाए हाँ बेसे बेस वीडियो बनाए ना ऐसे सोच में, लेकिन तोहरे तो उल्टा ही पुल्टा वीडियो बनाला देखाई देखाई के हिला हिला के डांस करे कर तो तोहर आदत हो जाए है। और का कहबो मैं तोहरे के। अच्छा मैं बेसी कही दिलो लेखा लागत है तोहरे के, अगर ऐसा लागत है कि मैं बेसिए कही दिलो उल्टा पुल्टा या फिर तोहर बारे में मतलब तोहर बारे में नहीं भी तो तोहरे के बहुत कोई कोई तो अच्छा नहीं भी लागेल नहीं कि भाई तो जो मन सो कही दो इसला ऐसा तोहरे के मन में लागत है नहीं तो तोहरा ध्यान से वीडियो को देखबा। मैं कुछ भी कहो ना नहीं कुछ भी कही के वीडियो बनाओ ना नहीं तो भाई सीखे को और जाने को और समझे को वाला बात मन रहेला, लेकिन तोहरे बस देखल और एंजॉय कराला वैसे कराला देख के एंजॉय करा हैप्पी का कहने के enjoy for this video watching का घंटा लौड़ा मैं नहीं जानो इंग्लिश होले भी बकर बकर लगी रहो ना। तो बस मोर मकसद तो यह रहेला कि मोर वीडियो को देख के तरह हंसते रहा मुस्कुराते रहा। तो चल आज कर ला बस इतना ही, वीडियो बेस लगलक तो लाइक कर दवा और नया है चैनल में और पहली बार वीडियो को देखला तो और ऐसा वीडियो देखे के है तो इस चैनल के तोहरे सब्सक्राइब भी कर सकाला ऐसा वीडियो सब कर से पहले देखे के। तो और कुछ नहीं कहते हुए आज कर वीडियो है जगह एंड करत हो, मिला दूसरा वीडियो में दोस्ती मान, बाय बाय। बेसे बेस रहा बाबे मोर वीडियो और देखे के है तो मोर ना जाबा। हंसते रहा हंसाते रहा, वीडियो ऐसा बनावा कि बहुत साल कर बादे भी तोहरे वीडियो को देखबा होला तोहरे के बेस लगी और वीडियो के वायरल करे कर वजह से तोहरे ऐसा भी वीडियो ना बनाए दवा कि बादे तोहरे के तोहरे वीडियो के देखे कर बादे बेस नहीं लगी।